सूरजपुर विकासखंड भैयाथान अंतर्गत ग्राम पंचायत शिव प्रसाद नगर म केंद्र सरकार के विरोध म कांग्रेस के जन जागरण अभियान के तहत पदयात्रा निकाल के बंजा बाजार पहुंचिन अउ आम सभा कार्यक्रम म मुख्य अतिथि भटगांव विधायक अउ संसदीय सचिव पारसनाथ राजवाड़े के उपस्थिति म समापन करे गइस। ये जन जागरण पदयात्रा म बाढ़त महंगाई अउ केंद्र सरकार के नाकामी मन ल जनता ल कांग्रेसी मन बताइन। कार्यक्रम ल संबोधित करत पारसनाथ राजवाड़े ह कहिस, पूरा देश म महंगाई चरम सीमा म पहुंच गए हे। एकर बर कांग्रेस ह जन जागरण हेतु पदयात्रा निकाले हे। कार्यक्रम ल संतोष सारथी समेत अन्य नेता मन संबोधित करिन। कार्यक्रम म कांग्रेसी कार्यकर्ता काफी संख्या म उपस्थित रहिन। इसमें हम लोगों ने पंचायत के द्वारा हमारे माननीय प्रधानमंत्री जी ने, जो नोटबंदी के समर्थक हैं, कि नोटबंदी करने से हमें क्या लाभ होगा। उन्होंने कहा था आतंकवाद खत्म होगा, भ्रष्टाचार खत्म होगा, बड़े धन आएंगे, अच्छे दिन दिखाया था।